दशकं 15 नारायणाखिलगुरु भगवन्नमस्ते सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द श्रीहरये नमः। मतिरिह गुणसक्ता बन्धकृत्तेष्वसक्ता त्वमृतकृदुपरुन्धे भक्तियोगस्तु सक्तिं महदनुकमलभ्या भक्तिरेवात्र साध्या कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः प्रकृतिमहदहङ्काराश्च मात्राश्च भूतानि अपिरुदभिदसाक्षी पुरुषः पञ्चविंशः इति विदितविभागो मुच्यते सौ प्रकृत्या कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः प्रकृतिगतगुणौघैर्नाज्यते पुरुषोऽयं यदि तु सजति तस्या तद्गुणास्तम्भजेरन् मदनुभजन तत्त्वा लोचनैः साप्यपेयात् कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः विमलमतिरुपातैरासनाद्यैर्मदङ्गं गरुडसमधिरूढं दिव्यभूषायुधाङ्गं रुचितुलिततमालं शीलये तानुवेलं कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः मम गुणगणलीला कर्णनैकीर्तनाद्यैर्मयि सुरसरिधोघ प्रख्यचित्तानुवृत्तिः भवति परमभक्तिः सा हि मृत्योर्विजेत्री कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः अहह बहुलहिंसा सञ्चितार्थैकुटुम्बं प्रतिदिनमनुपुष्णन् स्त्रीजितो बाललाली विशतिः गृहसक्तो यातनामय्यभक्त कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः युवति चटरकिन्नो जातबोधोऽप्यकाण्डे प्रसवगलितबोध पीडयोल्लङ्घ्य बाल्यं पुनरपि पथमुह्यत् एव तारुण्यकाले कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः पितृसुरगणयाजी धार्मिको यो गृहस्थ स च निपतति काले दक्षिणाद्वोपगामी महिनिहितमकामं कर्म दूधक्पथार्थं कपिलतनुरितित्वं देवहूत्यैन्यकादिः इति सुवेदितवेद्यां देवहे देवहूतिं कृतनुतिमनुगृह्य त्वं गतो योगिसङ्घैः विमलमतिरतासौ भक्तियोगेन मुक्ता त्वमपि जनहितार्थं वर्तसे प्रागुदीच्यां परमकिमुपहूत्या त्वत्पदाम्बोजभक्तिं सकलभयविनेत्री सर्वकामोपनेत्री वदति खलु दृढं त्वं तद्विधूयामयान्मे गुरुपवनपुरेश त्वय्युपादस्वभक्तिं कर्मपटला याचर्यनिर्यन्मला बोधे भक्तिपते तवाप्युचितता मायन्ति किं तावता क्लिष्ट्वा तर्कपते परं तव वपुर्ब्रह्माख्यमन्ये पुनः चिद्धात्रत्वमृते विचिन्त्य बहुभिर्सिद्ध्यन्ति जन्मान्तरैः त्वद्भक्तिस्तु कथारसामृतजले निर्मग्नेन स्वयं सिद्ध्यन्ति विमलप्रबोधपदवी मक्लेश
तस्तन्वती सद्यसिद्धिकरी जयत्ययि विभो सैवासु मे त्वत्पद प्रेम प्रौढिरसाद्रधातृततरं वातालयादीश्वर। गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द। अत्यायासकराणि कर्मपटलान् याचर्य निर्यन्मला बोधे भक्तिपते तवाप्युचितता मायन्ति किं तावता क्लिष्ट्वा तर्कपते परं तव वपुर्ब्रह्माख्यमन्ये पुनः चिद्धात्रत्वमृते विचिन्त्य बहुभिर्सिद्ध्यन्ति जन्मान्तरैः त्वद्भक्तिस्तु कथारसामृतजने निर्मग्नेन स्वयं सिद्ध्यन्ति विमलप्रबोधपदवी मक्लेश तस्तन्वती सद्यसिद्धिकरी जयत्ययि विभो सैवासु मे त्वत्पद प्रेम प्रौढिरसाद्रधातृततरं वातालयादीश्वर। गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द।